बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नादरीन, आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। मैं इरफान डारू। खबरें बहुत सारी हैं और बहुत सारी अहम डेवलपमेंट्स आज के दिन में भी हुई हैं, तो उनकी तरफ आपको लेके चलते हैं। आज के इस व्लॉग में तीन चार खबरों पे आपके साथ डिस्कस करेंगे। नंबर एक की तरफ तो आते हैं। सबसे पहले जी, इमरान खान साहब ने आज एक आम कौम से खिताब किया और फिर इमरान साहब ने एक मरतबा जेल भरो तरीक का जो है वो जिक्र किया। और बुध वाले दिन इमरान खान साहब ने ये फाइनल जेल भरो तरीक जो है वो शुरू करने का ऐलान कर दिया और अपने कारकुनों को और अपनी पार्टी को मुकम्मल तौर पर तैयारी की हिदायत कर दी। और इमरान खान साहब ने कहा है कि बुध वाले दिन ये जो जेल भरो तहरीक है ये लाहौर से शुरू होगी और फिर लाहौर से बढ़ती बढ़ती आहिस्ता आहिस्ता सारे बड़े शहरों में जाएगी और ये कस्बों देहातों तक जाएगी, छोटे छोटे गांव तक जाएगी ये तहरीक। और पाकिस्तानी जो है वो मेरा साथ दे, कौम जागे, कौम जो है वो खौफ के बुत तोड़ कर जो है बाहर निकले और बाहर निकल के जो कौम है वो जेल भरो तहरीक का हिस्सा बने। तो इमरान खान साहब की यकीनन ये जो मूव है ये एक फाइनल और आखिरी मूव है। और इमरान खान साहब ने जो है इनको मजबूर करना है कि ये इलेक्शन करवाएं, इलेक्शन की तारीख जो है वो अनाउंस करे। तो इमरान खान साहब इनको हर एक अपने कार्ड के साथ जो है वो बैक फुट पे लेकर जाते हैं। तो कल जो इमरान खान साहब, दूसरी खबर की तरफ बढ़ते हैं कि कल जो इमरान खान साहब जेल जमानत लेने के लिए जो है वो हाई कोर्ट में पेश नहीं हुए। तो इमरान खान साहब को मुख्तदर हलकों में से कुछ ताकतवर उनके जो ज़राए हैं उनमें से किसी ने जो है वो उनको एक मालूमात फराहम की कि आप घर से कभी ना निकलिएगा, घर से आप ना निकलें और अदालत में ना जाएं। उनको और उनकी पार्टी के पास ये मालूमात थी कि कुछ लोग जो है वो घात लगाए बैठे हैं और वो इमरान खान साहब के ऊपर एक प्लान हमला या इमरान खान साहब की जो गिरफ्तारी है उसका एक मंसूबा बनाया गया। तो इमरान खान साहब का जो जानने का पहले तो पीटीआई के जो कुछ ज़राए ने जो है वो तस्दीक की कि इमरान खान साहब आ रहे हैं। कल भी दो तीन दफ़ा जो है वो समात को मुलतवी किया गया और फिर 6:30 बजे जब समात शुरू हुई तो फिर इमरान खान साहब का कहा गया कि इमरान खान साहब आ रहे हैं। लेकिन जब अदालत ने जो है वो दरख्वास्त को मुस्तरद कर दी और इमरान खान साहब को जो है वो पीर तक का टाइम दिया कि पीर को आप हाजिर हो अदालत में रूबरू और आप जो है वो ज़मानत के लिए जो है वो अप्लाई करें फिर नई दरख्वास्त के साथ। तो आप देखते हैं अब क्या बनता है। पीर वाले दिन इमरान खान साहब फिर जाएंगे अदालत में और जाके जो है वो सामना करेंगे या फिर ना ये उसी फैसले को बरकरार रखते हुए नहीं जाते। तो ये जो है ये एक मंसूबा था कल, इसलिए इमरान खान साहब जो है उन्होंने एहतियात बरती और इमरान खान साहब जो है वो ना निकले। तो कल लाहौरियों ने जो है वो रात को खुश कर दिया, पूरे पाकिस्तान को खुश किया कि लाहौर वाकई जिंदा दिलाने लाहौर है। लाहौरियों ने ये साबित किया जब उनको इतला मिली कि इमरान खान साहब को जो है वो गिरफ्तार किया जा रहा है। तो हजारों की तादाद में कारकुन जो है वो जबान पार्क पहुंचे, रुकावटें तोड़ते हुए, जो पुलिस ने रुकावटें लगाई थी रुकावटें तोड़ते हुए जो है वो जबान पार्क पहुंचे। और इस पे एक प्लान ये भी था कि पुलिस की और इन कारकुनों की आपस में जो है वो कुछ नूरा कुश्ती करवा दी जाए, कुछ झगड़ा करवा दिया जाए, कुछ लड़ाई करवाए और उसके बाद जो है वो फिर एक मरतबा दहशतगर्दी के जो पर्चे हैं उनको जो है वो काटा जाए और भरमार की जाए दहशतगर्दी के पर्चों की। लेकिन कारकुनान साबित कदम रहे और कारकुनों ने जो है वो अपने जहाँ पर उन्होंने डेरे डाले हुए थे वहां से वो आगे नहीं गए और पुलिस के साथ उन्होंने जो है वो हाथापाई या गुत्थम गुत्ता नहीं हुए, या उन्होंने जो है वो पीटीआई के जो जितने भी कारकुन थे उन्होंने पुलिस के साथ जो है वो किसी किस्म की कोई बदतमीजी या कोई तल कलामी नहीं की और झगड़े को अवॉइड किया। और पुलिस को मजबूरन ये कहना पड़ा कि वो फ्लैग मार्च कर रहे हैं, फ्लैग मार्च की वो प्रैक्टिस कर रहे हैं। तो ये जो फ्लैग मार्च होते हैं ये तो दुश्मन को जो है वो अपनी स्ट्रेंथ शो करने के लिए जो है वो किए जाते हैं। तो यकीनन जो है वो ये पुलिस, पंजाब पुलिस जो है वो क्या इमरान खान साहब को अपना दुश्मन समझती और इमरान खान साहब को जो है वो अपनी ताकत शो कर रही थी। तो इसके पीछे एक बहुत बड़ा मंसूबा था जो रात को ऑपरेशन जो है वो किया गया है कि हुकूमती जो मंसूबा था वो नाकाम हुआ। अवाम ने जो है उसको नाकाम किया, जिंदा दिलाने लाहौर ने जो है वो उसको नाकाम किया। और बढ़ते हैं सबसे बड़ी डेवलपमेंट की तरफ के सदर पाकिस्तान ने एक पहले खत लिखा था और एक आप फिर खत लिख दिया और सदर पाकिस्तान ने 20 तारीख को चीफ इलेक्शन कमिश्नर को जो है वो मशावरत के लिए बुला लिया। और अब लगता है कि सदर पाकिस्तान जो है वो अपना आइन के अंदर जो उनको एक इख्तियार दिया गया वो इस्तेमाल करने की तरफ वो बढ़ रहे हैं। और उन्होंने इसी सिलसिले में चीफ इलेक्शन कमिश्नर को जो है वो खत लिखा और खत में उन्होंने कहा कि आपने पहले खत का जवाब नहीं दिया। उन्होंने ये जो नूरा कुश्ती हो रही है इसमें इलेक्शन कमीशन से सख्त नागवारी और नाराजगी का इजहार किया। और उन्होंने चीफ इलेक्शन कमिश्नर को जो है वो एक हंगामी इजलास में
شرکت کی دعوت دی اور ان کے ساتھ جو ہے انہوں نے مشاورت کا جو عمل کرنا ہے وہ کریں گے۔ تو آئین کے آرٹیکل کی طرف پڑھتے ہیں کہ کون سا آئین کا آرٹیکل ہے جو صدر پاکستان کو یہ اختیار دیتا ہے۔ تو آئین کا آرٹیکل واضح طور پہ لکھا ہے آئین میں کہ آئین کا آرٹیکل 57A جو ہے وہ صدر پاکستان کو اختیار دیتا ہے کہ اگر کہیں سے بھی الیکشن کی تاریخ نہ آئے تو پھر صدر پاکستان جو ہے وہ اپنا آئینی اختیار استعمال کرتے ہوئے، آئینی حق استعمال کرتے ہوئے صدر پاکستان جو ہے وہ الیکشن کی تاریخ جو ہے وہ اناؤنس کر سکتے ہیں۔ تو یہ صدر پاکستان سٹیپ لینے کی طرف جا رہے ہیں۔ تو نون لیگ کو ایک مرتبہ پھر جو ہے وہ ایک جمعہ مبارک ہو، کیونکہ جمعہ ان کے لیے جو ہے وہ اچھا نہیں رہتا۔ تو غلام محمود ڈوگر جو ہے ان کو سپریم کورٹ نے جو ہے وہ پھر اپنے عہدے پر بحال کر دی۔ یہ وہی غلام محمود ڈوگر ہیں جن کو جو ہے طاقتور حلقے جو ہے وہ ناپسند کرتے ہیں، کیونکہ طاقتور حلقے جو ہے وہ اپنے کپڑے جو ہے وہ پولیس سے دلواتے ہیں اور پولیس اپنے کپڑے ان کے دھو کر اپنے کپڑے گندے کرتی ہے۔ تو یہ غلام محمود ڈوگر صاحب جو ہیں یہ طاقتور حلقوں کی جو ہے وہ ناپسندیدہ ہیں، کیونکہ بعض افیسر ایسے ہیں جو ان کے احکامات کو جو ہے وہ ماننے سے انکار کر دیتے ہیں، ان کو نہ میں جواب دیتے ہیں۔ تو یہ غلام محمود ڈوگر صاحب بھی انہی افیسر میں سے ایک ہیں جن کو یہ پی ڈی ایم اور طاقتور حلقے جو ہے وہ اچھا نہیں سمجھتے۔ تو آج عدالت نے ان کو بحال کر دی اور آج بہت ساروں کی جو چیخیں ہیں وہ مریخ پر سنائی دے رہی ہیں کہ غلام محمود ڈوگر جو ہیں وہ بحال ہو گئے اور اب سی سی پی لاہور وہ پھر تعینات ہوں گے۔ اور غلام محمود ڈوگر کے جانے کے بعد انہوں نے جس گیم کے لیے ان کو ہٹایا تھا وہ اب ان کی گیم جو ہے وہ پوری نہیں ہوگی۔ تو اور غلام محمود ڈوگر جو ہے وہ پھر جو ہے اپنے عہدے پہ بحال ہے اور یہ نون لیگ کے لیے پھر جمعہ ایک جو ہے وہ بھاری گزرا ہے۔ تو چلتے ہیں ذرا ایک کوئکلی اور خبر کی طرف کہ شیخ رشید صاحب جو ہیں وہ کل اڈیالہ جیل سے ضمانت پر، اسلام آباد ہائی کورٹ نے ان کی ضمانت دی اور وہ ضمانت پر رہا ہوئے۔ اور کل بھی شیخ رشید کا کارکنوں نے اڈیالہ جیل میں پرتپاک استقبال کیا اور انہوں نے وہاں جا کے بھی کھڑے ہو کے بھی میڈیا ٹاک کی اور آج انہوں نے لال ویلی میں ایک زبردست قسم کی پریس کانفرنس کی اور ایک مرتبہ پھر انہوں نے اسی عزم کا اظہار کیا کہ میں چٹان کی طرح عمران خان کے ساتھ کھڑا تھا، کھڑا ہوں اور کھڑا رہوں گا اور جیل بھرو تحریک میں پھر ایک مرتبہ جو ہے سب سے پہلے گرفتاری پیش کروں گا اور عمران خان صاحب کے ساتھ قدم سے قدم ملا کر جو ہے میں چلوں گا۔ عمران خان صاحب ان ڈاکوؤں کے خلاف، ان چوروں کے خلاف برسرے جو ہے وہ معاذ ہیں، تو میں ان کے ساتھ جو ہے وہ ان کے ساتھ کھڑا ہوں اور اس لڑائی میں جو ہے میں ان کا ساتھی ہوں اور ان کا اتحادی ہوں اور ان کا ایک وفادار سپاہی بن کے جو ہے وہ میں ان کا ساتھ دوں گا۔ تو شیخ رشید صاحب نے جو ہے ایک مرتبہ پھر عملی طور پہ تو انہوں نے پہلے ثابت کر دی اور ایک مرتبہ پھر جو ہے انہوں نے قولی طور پہ جو ہے وہ ایک مرتبہ پھر اسی عزم کا اظہار کیا، اسی وفاداری کا، اسی پاس کا، اسی علف کا اظہار کیا جو انہوں نے اٹھایا ہے عمران خان صاحب کے ساتھ جو ہے وہ وفاداری کا۔ تو اپنی آنکھیں اور اپنے کان آپ بھی کھلے رکھیں، آپ بھی پاکستان کی مزید ڈیولپمنٹ پہ نظر رکھیں، ہم بھی ویلا کے ذریعے آپ کو مزید آگاہ کرتے رہیں گے، نئی نئی آنے والی جو ڈیولپمنٹس ہیں ان کے اوپر مزید آپ کو انفارم کرتے رہیں گے اپنے اس ویلاگ سے، اپنے اس چینل سے۔ تو اپنا ڈھیر سارا خیال رکھیے گا، اپنے اس چینل کا بھی آنے والے نئے ویلاگ میں آپ سے ملاقات ہوگی، تب تک کے لیے اجازت دیجیے، اللہ حافظ۔